बिलासपुर जिला के। लगातार 2 दिन ले होए बरसात ह जाड़ के ठिठुरन ल बढ़ा दिए हे, जेन ह गरीब अउ असहाय लोगन के परेशानी ल घलो बढ़ा दिए हे। त ये भारी ठंड ले राहत पहुंचाए खातिर जिला बिलासपुर के रतनपुर महामाया मंदिर ट्रस्ट गरीब मन के सेवा बर सराहनीय कदम उठाए हे। पुस महीना म मौसम के अचानक लिए करवट ले बरसात के संग ठिठुरन भरे ठंडा ले राहत पहुंचाए के खातिर अनेक धर्मार्थ काम म तत्पर रतनपुर के महामाया मंदिर ट्रस्ट ह फेर एक बार गरीब मन के सहारा बन के आगू आहे, जेमा ये भारी ठंड ले राहत पहुंचाए बर नगर के जम्मो वार्ड के सफाई कर्मी के अलावा गरीब अउ असहाय लोगन ल महामाया परिसर म इकट्ठा करके ओमन ल स्वेटर बांटे गइस। ये दौरान महामाया के अलावा नगर के गणमान्य नागरिक मन उपस्थित रहिन, जिंखर द्वारा लगभग 550 गरम कपड़ा, स्वेटर बांटे के लक्ष्य रखे गए हे, जेमा मंदिर परिसर म उपस्थित लगभग 250 लोगन ल गरम कपड़ा प्रदान करे गइस अउ बाकी स्वेटर अउ कंटोप ल नगर के जरूरतमंद के घर पहुंचा के दिए के बात मंदिर ट्रस्ट के द्वारा कहे गइस। महामाया परिसर के अलावा भी नगर के कुछ-कुछ सामाजिक सरोकार में महामाया ट्रस्ट लगे रहती है और ये बहुत खुशी की बात है कि आज महामाया ट्रस्ट के सारे ट्रस्टियों ने एक निर्णय लिया कि जो ठंड के समय में जो लोग सफाई दीदी हैं और जो भिक्षुक हैं, उनके लिए कुछ करना चाहिए। तो पहले कंबल की बात हुई थी, फिर ये तय हुआ कि कंबल बहुत सारी संस्थाएं दे रही हैं, तो स्वेटर दिया जाए। तो जो हमारी सफाई दीदी हैं और जितने भिक्षुक हैं और वार्ड में ऐसे लोग जिनकी चिन्हित किया गया, जिनके पास स्वेटर या किसी चीज़ की कमी है, तो उसके लिए लगभग 525, 500 के करीब स्वेटर का वितरण किया गया।